ए सोमिया पोखरल तोरा जवानी में जितना गर्मी बा सब उतार दिए। ए सोमिया पोखरल तोरा जवानी में जितना गर्मी बा सब उतार दिए। भोजपुरी इंडस्ट्री में आके पहुंच के न पहचान तरु, भोजपुरी इंडस्ट्री में आके पहुंच के न पहचान तरु, तोरा जवानी के सब गर्मी झाड़ दिए। पवन सिंह के लेल ना भूलैबे पोखरेल रे, पवन सिंह के लेल। ए सोमिया पोखरल भोजपुरी इंडस्ट्री में आगे तू स्टार बनतारू। ए सोमिया पोखरल भोजपुरी इंडस्ट्री में आगे तू स्टार बनतारू। पूछल जाता इंटरव्यू में पवन सिंह जानतारू तो कहतारू पवन सिंह कौन है? पवन सिंह तुम्हारा यार है, खेसरिया भतार है। के भीतर पवन तो असल तोहार सोन पवन सिंह यार हो, खेसरिया भतार हो। रंडिया छिनार के कितनो इज्जत दे दो कहियो देवी न होई। कि रंडिया छिनार के कितनो इज्जत दे दो कहियो देवी न होई। आ सोमिया पोखरल औकात में रह, क्या कि चश्मा लगाइला से सब के दिखाई देला। टैटू वाली